नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। सतमी के माता के पट खुल गईल। माँ दुर्गा के दर्शन करे खातिर अहियापुर गांव में भक्तन के भीड़ लाग गईल। सभे कोई श्रद्धा से माई भगवती के पूजा कैलस। एतवार के अहियापुर गांव में कलश यात्रा निकालल गईल। कलश यात्रा में 501 कन्या लोग भाग लिहल। यात्रा में घुड़दौल आ रथ पर सवार माँ दुर्गा के बाल रूप सभे के मन मोहत रहे। यात्रा मंदिर परिसर से निकल के पूरा गांव में घूमल, ओकरा बाद बाया नदी के तट पर पहुंचल, जहां आचार्य प्रोफेसर अखिलेश मिश्रा वैदिक मंत्रोच्चार का साथे गंगा पूजा करौलन। ओकरा बाद यजमान प्रमोद कुमार पत्नी के साथे पूजा अर्चना कैलन। कलश यात्रा मंदिर परिसर लौट आइल। कलश यात्रा में मुखिया पति सुनील गुप्ता, गुरुशरण प्रसाद, वीरेश्वर प्रसाद, उपेंद्र कुमार, सुरेश प्रसाद, प्रमोद मिश्रा, संतोष शर्मा, विष्णु प्रसाद शाह, आदित्य कुमार शामिल रहस। सुमंगलाय सुपासहस्ता यशसासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। ओम पाशपाने नमस्तुभ्यं पद्मिनी जीवनायकम। यावत् पूजा समाप्ति स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव। गंगा गंगे च जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधि कुरु। गंगा सहितं सप्तदेव्या सहितं वरुणादि जलाधिपतये नमः। ए पर रख दिया। पापा पहारी दुरितारी तरंगधारी शैल प्रचारी गिरिरा जगुआ बिदारी। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।